नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। तो आज हम अपना गाँव के मंदिर में पूजा पाठ करे जाते नहीं हम तो देखी लो सीढ़ी चढ़ बाई। ये मंदिर है हमारे गांव के, जस्ट घर के सामने बा मंदिर। तो हम सोचनी है कि आज अष्टमी है तो पूजा पाठ कर लिया जा। देखिए पहले नंदी महाराज से हम शुरुआत करते हैं। नंदी महाराज जी हैं, फिर से उनके बाद शंकर जी के हमारे, उनके बाद आगे जस्ट बढ़ल जी तब हनुमान जी विश्वकर्मा भगवान बानी। देखिए सब बहुत अच्छा मंदिर बा, जरा घूमे के मन करिया हो ओकर जस्ट आगे बढ़ल जी तो दुर्गा माता का मंदिर बा। बहुत बढ़िया मंदिर बा। दी घंटा आंगन है मंदिर के, और जस्ट थोड़ा सा आगे बढ़ल जी तो शंकर भगवान के अथी लगल बा। तो गिर बस बहुत बढ़िया बा एकदम। ठाकुर जी महाराज के बहुत बढ़िया है, जरा आवे के मन बा वो आ सकेला, दर्शन कर सकेला। जानकी के मंदिर है, फोटो राम जी, लक्ष्मण जी, सीता मैया, हनुमान जी, भरत शत्रुघ्न। आगे जस्ट बढ़ल जी तो रहती मंदिर बैठे शंकर भगवान के सिराला। हई जे मठिया के पुजारी पहले रहनी है, वहाँ के स्वर्गवास हो गल बा। वहाँ के मूर्ति है जन अभी मूर्ति देखे वहाँ से पहले कशिदास बाबू यहाँ के पुजारी रहनी है मठिया के। देखी लो सब वीडियो के माध्यम से। हनुमान जी, संतोषी माता के मंदिर बा। तो ई रहा हमारे घर के जस्ट सामने मंदिर, बहुत बढ़िया मंदिर बा। जरा मन करो घूमे के आओ घूमो। यहाँ हमारे साधु बाबा हमी मठिया का पुजारी साधु बाबा नारायण दास जी। बहुत बढ़िया मंदिर बा, जरा घूमे मन करो आवे के तो आ सकेला जा दर्शन करो ठाकुर जी का मंदिर में। बहुत बढ़िया बा एकदम। देखिए पूरा एकदम टाइल्स फाइल्स बेकायदे लागल बा, बहुत बढ़िया बा। जय माता दी। नेक्स्ट वीडियो में फिर कोनो अच्छा चीज़ लेके लोगों सबके बीच में, तब तक लिए जय माता दी, हर हर महादेव।